काहे माया में भुलाइल बड़ा तोता हो, एक ना एक दिन खोता छोड़ के जाए पड़ी। काहे बबुआ कि सगरी स्वार्थ खातिर मन बाउर होता हो, सगरी स्वार्थ खातिर मन बाउर होता हो। सगरी स्वार्थ खातिर निमन बाउर होता। ये दुनिया में केहू ऐसा इंसान नहीं है जेकरा अंदर स्वार्थ ना हो। सगरी स्वार्थ खातिर निमन बाउर होता हो। ए मन से जी हाँ जी खोता छोड़ के जाए के परे माया में भुलाइल बड़ा तोता हो, खोता छोड़ के जाए के परे माया में भुलाइल बड़ा तोता हो। लाखों करोड़ कितना रुपया कमैबा, हाला खियाला जाता काले के जइबा। लाखों करोड़ कितना रुपया कमा ले दुनिया में। हम कितना रुपए पैसा कमा के 3 मंजिला घर बनाता है लेकिन संग ना जाए। लाखों करोड़ कितना रुपया कमैबा, खाला खियाला ना काले के जइबा। तुहर होलली है पहिरल लंगोटा हो, तुहर होलली है पहिरल लंगोटा हो, खोता छोड़ के जाए माया में भुलाइल बड़ा तोता हो, खोता छोड़ के जाए परे माया में भुलाइल बड़ा तोता हो, खोता छोड़ के जाए बताओ धर्म बबुआ निमन काम करता कभी लोग और काम कइला पर लोग गरिया
काम करे तो लोग बड़ाई करेला। राजकुमार भैया गईला के बाद लोग नाम लेवेला कि हमारा राजकुमार भैया बड़ा बढ़िया आदमी रहले। भगवान की आत्मा के शांति प्रदान करो। निमन रहिए तब अब पाऊ रहिए तब कहे कि लोग राजकुमार जी गईले जायदा ठीक हुआ। जब हमारे गांव में प्रोग्राम रहत रहल लिया देखते रहत रहल ऐसे कहे बका निमन काम पाला पाता करी लोग बढ़ाई करी लोग बढ़ाई बाउरी काम पहिला पर लोग गरियाई हमरा हिमांशु बाबू की तरफ से भगवान के दरबार में 51 रुपए का हाजिरी हनुमान जी महाराज से कामना करो शुभकामना खातिर बाबू के जब जीवन के कलश होके हनुमान जी महाराज दूर करी। अब बाबू पढ़ लिख के गुणवान चरितवान विद्वान बनी अपना मम्मी पापा का नाम रोशन करे। तिरिया चूड़ी भोरी रोए अलोता हो तिरिया चूड़ी भोरी रोई है अलोता हो तिरिया चूड़ी भोरी रोई है अलोता हो तिरिया चूड़ी भोरी रोई है अलोता हो होता छोड़ के जाए के भक्त की तरफ से भगवान के दरबार में और गिरा चढ़ावा राशि हनुमान जी महाराज से कामना करो शुभकामना खातिर। तिरिया चूड़ी भोरी रोए है अलोता होता छोड़ के जाए माया में भुलाए बाड़ा सोता हो होता छोड़ के जाए